बकुड़ी तू कईटा मड़ेचु तीनटा तीनटा मड़ेचु ये गाइलु कईटा कईटा मड़ेचु हाँ तुम शीत कर हाँ आ दात जाक सब कड़े गला हाँ भांगीदेलु कहीं आंगलु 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 ये दात सब पोक खाईगला हाँ गाधेनु आज गाधेबू आज शीत हो कहीं गाधेबू गाधाना कौन हो अमूल कौन हम कुणिया किए आई आम चाह हेनी आम बा हम यहाँ कौन चॉकलेट एटा कौ चॉकलेट आगे पछु ठिया हो एटा कौ चॉकलेट आ कौन खाती हैं कौन जेली चॉकलेट बा ये भावची प्लास्टिक ना जेली चॉकलेट बा प्लास्टिक भावची तुम घर आज कुणी आज खाया पी हम कुणिया कौन पाई जेजु देखा अच्छे चाह टिका करके आम टे आन हाँ आम दी जन गोटा से बुलू भाई गोटा बुलू भाई आउटा मोर सतरे आणबू तो हाँ आम ये बसचु हाँ हो जा आम ये बहीचु आणिक आसबू तो